হ্যালো বন্ধুরা, বড়দিনে আমার গোপালকে রাত 12টার সময় কেক কেটে খাইয়েছি আমি। তারপরে ঘুম পাড়িয়ে দিয়েছি। হরে কৃষ্ণ, রাধে তারপর রাধে, সকালে নিতাই গৌর বল হরি উঠিয়েছি ওকে। বল। উঠে পড়ো সোনা। উঠিয়ে তাকে কই ভোগ উঠে প্রসাদ পড়ো। দিয়েছি। উঠবো না সোনা? মেরি ক্রিসমাস সোনা। রাধে, হরে কৃষ্ণ, রাধে রাধে, নিতাই গৌর বল হরি বল হরি বল, হরি হরি বল, হরি হরি বল। ঘুম থেকে উঠে স্নানটা সেরে নিয়েছি। তার বাসুদেবায় হরে পরমাত্মনে प्रणतक्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः। ॐ कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविन्दाय। আজ আমরা তিনজন মিলেই हरे গোপালের कृष्ण সেবা हरे कृष्ण দিয়েছি। कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे कृष्ण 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 हरे हरे राम हरे हरे। ओम जगद्दिताय कृष्णाय गोविंदाय नमो नमः। पापं पुण्डरीकाक्षो सर्वपापा हरे हरे। ओम नमो वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः। हे कृष्ण करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपेश कांतो राधाकांतो नमस्ते। हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे कृष्ण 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 हरे हरे राम राम हरे हरे। हरे कृष्ण राधे राधे, हरे कृष्ण राधे राधे, राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण।